मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। उपशान्तये यस्य स्विरतवक्राद्या पारिषद्या परषद विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्षेणं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं सक्ते पौत्रमकल्मषं परात्सरात्मजं वन्दे सुखतातं तपोनितें व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सतैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनं पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्ति आदियुगाकमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयाद्भगं यानि नामानि गौणानि विख्यातानि मगात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो मगामुनिः छन्दो नृट्टप्रदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतां सुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः। श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्वत्प्रदेशे सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तादनस्तत्परिघमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरतभ्रैरुपर्जितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयाद्धरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्व्यदसुरनिलचन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावासाशिरौद्योर्मुखमपि दहनो यस्य वाते मब्धिः अन्धस्थं यस्य विश्वं सुरनकोः भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्रमितेतं त्रिभुवनपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानामादिभूताय भृभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे ससङ्गतकरं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुकेक्षणं सकारवक्षस्थलशोभिगोत्तभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुधश्यामम् आयताक्षमलङ्कृतं चन्द्राननं च दुर्भागं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सकितं कृष्णमाश्रये। हरिः ॐ विश्वस्वै नमः। ॐ विश्वं विष्णुर्वशक्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगवितां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवपुरुषोत्तमः सर्वशिवस्तानुर्भूतादिनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरकृतः चतुर्थं चतुर्भुजः भ्राजित्नुर्भोजनं भोक्ता सखिष्णुर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरमो गच्छितिरुर्जितः अतीन्द्रसर्गगत्सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यसदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो मगामायो मगोत्साहो मगाबलः मगाबुद्धिर्मगावीर्यो मगाशक्तिर्मगाद्युतिः अनिर्देतवपुः श्रीमान् नमेयात्मा मगाधृतगे मगेश्वासो मगीभर्ता श्रीनिवासताङ्गतिः तदित् इट्टो विजिट्टदिट्टेट्ट सिगण्डि नकृशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वभागुर्मगीधरः अच्युतप्रैतप्राणप्राणदो वासवानुजः
अपामृतिरिष्टानाम् अप्रमर्थप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवानः वो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकतारनत्तारः शूरश्च और्जनेश्वरः अनुकूलसदावर्त बत्नी बत्मनिवेक्षणः बत्मनाभोरविन्दाक्ष बत्मगर्भशरीरभृत् मगधिरुद्धो वृद्धात्मा मगाक्षो गरुडध्वजः अतुलसरभो भीमसमयज्ञो अविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् विक्षरो रोगितो मार्गो हेतुर्दामोदरक्षो विश्रामवशदक्षिणः विस्तारत्तावरत्तानुप्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्तो मगाकोशो मगाभोगो मगाधनः अनिर्विण्णत्तविट्टोभो धर्मयोपो मगामकः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमगक्षामसमि अनः यज्ञयज्ञो मगेजश्च कृतुः सतमताङ्गतिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुवृत सुमुख सूक्ष्म सुकोश दिवत्प्रेक्तर्वदृग्व्याचो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं विषगे सन्न्यासकृतमक्रान्तो निष्ठा शान्तिपरायण शुभाङ्गशान्तिदत्रिट्टा कुमुदकोवलेशयः गोगितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेताक्षेमकृच्छिवः श्रीवक्षवक्षा श्रीवाच श्रीपति श्रीमतांवरः श्रीध श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीहर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षसङ्गसदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः अमूर्तिरणकोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुबृहत्कृतस्थोलो गुणपेन्निर्गुणो मकान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारबृगदितो योगी योगी सर्वकामतः आश्रवणक्षाम सुपर्णो वायुवानः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराज सर्वतः नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियावोर्ग प्रियकृत्प्रीतिवर्धनः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी शुभीरो रुचिराङ्गतः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पकासप्रजागरः ऊर्ध्वगासप्तदाचार प्राणद प्रणवपणः प्रमाणं प्राणिलय प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वमिदेकात्मा वनमालीगतीचार्ङ्गी चङ्गी चक्री जनन्दके श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतो वनमाली चङ्गी चक्री जनन्दके श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतो श्रीवासुदेवाभिरक्षतु वोन्नम इदीतं कीर्तनीयस्य केशवस्य मगात्मनः नाम्नां सकर्त्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं यैदं तृणया नित्यं यस्यापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् अचलां श्रियमाप्नोति श्रेयप्राप्नोदनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीदस्थो मुच्ये कल्पते आचार प्रभो धर्नो धर्नस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा मगा भूतानि दादवः जङ्गमं जेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानता साङ्ग्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानम् एतच्छर्वं जनार्दनात् एको विष्णुर्मगद्भूतं तदद्भूताननेकतः त्रीन् लोकान् व्यापि श्लोकेन तुत एव न संशयः तुत एव न संशयवोन्नम इति व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तु ते श्रीवासुदेव नमोऽस्तु ते वोन्नम इति पार्वत्य उवाच केनोपायेन लकुना विष्णोर्नाम सहस्रक पठ्यते पण्डिते नित्यं श्रोतिमिच्छाम्यहं प्रभो ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन वोन्नम इति ब्रह्म उवाच नमो त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरूर्भागुवे सकर्तृनाम्ने पुरुषाय शाश्वतः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय मकादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय
त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्। साम्बवरदूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलीस्फुरते तारानायकशेखरां स्मितमुखीम् आपीनवक्षोरुगां पाणिभ्याम् अलिपूर्णरत्नशशकं रक्तोद्बलं बिभ्रतीं सौम्यां रक्तगडस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम् अरुणां करुणां तरङ्गिदाक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अनिमादिभिरावृता मयूकैः अगमिति उभावये भवानीं ध्यायेद्वत्मासनस्तां विकसितवतनां भस्मपत्राय दाक्षीं हेमापां पीतवस्त्रां करकलितलसद्देमभस्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां शततमभयतां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपना मलिकतुम्बिकस्तूरिकां समन्तसिदेक्षणां ससुरसापपाशाङ्कुशां गिनीम् अरुणमाल्यपूषां परां जपाकुसुमबासुरां जपवितो स्मरेदम्बिकाम्। ॐ ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानाम् अयग्रीवर्मुपास्मगे। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ॐ श्रीमाता श्रीमगाराग्नि अयग्रीव उवाच। ॐ श्रीमाता श्रीमगाराग्नि श्रीमत्सिंहासनेश्वरी सितग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुगोदण्डा पञ्चधन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला सम्भगासोगपुन्नागसौगन्धिकलसत्कसा गुरुविन्दमणिश्रेणी गणत्कोडीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राज तलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्गाभमृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्य गृगतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवागसलन्मीनाभलोचना नवचम्बकपुष्पाभनासादण्डविराजिता